संगवारी हो, हमर साथ में हे पवन गुप्ता जी, जेन ह परिचय के मोहताज नहीं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो संगवारी, लव दीवाना में सर के बहुत बढ़िया रोल हे में। तो हमर साथ में हे पवन सर, और एखर ले जानथन ये फिल्म के बारे में और कैसे रहिस एक्सपीरियंस। मोहित साहू हा बहुत बढ़िया पिक्चर बनाए हे और परवीर दास डायरेक्शन बहुत बढ़िया करे हे। पिक्चर हा बहुत बढ़िया बने हे और सबला देखना चाहिए पिक्चर ला। महूँ एमे एक विधायक के रोल करे हूँ और कोशिश करे हूँ कि दर्शक मन ला खुश कर सकूँ, ओकर मन के आशीर्वाद पा सकूँ। अब कतका परसेंट आशीर्वाद दी, एला नहीं कह सकूँ मैं ह। फिर कोशिश, हाँ, दर्शक जनाधार हे, हमर भगवान हे, ऐसे हम मानथन। सर, आप मन के अउ अवइया फिल्म के बारे में बताओ कि आप मन अभी मोर फिल्म अवइया हे अतरंगी, जेमे मैं लइका मन लेके फिल्म बनाए हूँ। हालांकि उमे लइका मन मुख्य भूमिका में जरूर हे, लेकिन ये फिल्म हा लइका मन बर नहीं हे, मतलब सब झन बर हे पिक्चर हा। अतरंगी मतलब एक, देखे जाए तो मतलब अपबीट फिल्म हे। और कोशिश करे हूँ मैं हा कि ओला पूरा कमर्शियल बनाए के कोशिश करे हूँ मैं हा। तो फिल्म हा ये कब तक आवत हे? हाँ, लीक से हट के पिक्चर हे ये हा। कोशिश में लगे हूँ कि 24 जनवरी तक रिलीज हो जाए पिक्चर हा। वैसे मोला डेट मिले 24 जनवरी के, लेकिन कंफर्म नहीं हो पाए हे, कारण कि एडवांस नहीं देवा हे, तो ऐसे कह नहीं सकन कि वो 24 डेट फाइनल हे, लेकिन लगे हूँ कि 24 की डेट मिल जाए मोला। तो ओखर लिए बहुत बहुत शुभकामनाएं सर। सर, लव दीवाना के लिए जैसे दर्शक मन के अभी मया दुलार मिलत हे, तो ओखर बारे में आपके का कहना? मिलही। आज पहला दिन रहिस हे, त का तिहार घलोक हे, और छत्तीसगढ़ में देवउठनी तिहार ला बहुत अच्छा से मनाथे, बहुत मानथे, तो दर्शक मन ला प्यार मिलही, मतलब दर्शक मन पिक्चर देखही और पसंद करही, ये गारंटी हे। ये में जैसे गाना मन ह तो बहुत अच्छा टिकटॉक में चलत रहिस हे, वायरल होए एखर गाना मन ह, और हमन देखेन भी, गाना अच्छा लगत हे। तो आप मन के कौन सा ऐसे गाना हे जेन आप मन गुनगुना सकत हो? गुनगुनाए बर तो नहीं कह सकूँ, कारण कि मैं हा आज पहली बार देखे हूँ। लेकिन वो सैड सॉन्ग जो बने हे, वो गाना मोला बहुत पसंद आइस। और ये बात बर मैं डायरेक्टर ला कहूँ मैं हा कि सैड सॉन्ग, जो कोरियोग्राफर हे या चाहे डायरेक्टर हे, वो जो सीन ला फिल्माए हे, वो बहुत जबरदस्त फिल्माए हे, मोला बहुत अच्छा लगिस मोला। तो संगवारी हो, बस अइसने हे नवा नवा खबर बर, नवा नवा जानकारी बर बने रहो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।